प्रसन्नाङ्गरागं प्रभाकाञ्चनाङ्गं जगद्भीतशौर्यं तुषाराद्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोज्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रम् भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानु प्रभाचारुपासं भजे चन्द्रिका कुन्दमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे सन्ततं रामभूपालदासम् भजे लक्ष्मण प्राणरक्षातिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्रामसीताहताक्षं भजे रामनामाति सम्प्राप्तरक्षं भजे रामनामाति सम्प्राप्तरक्षम् कृतभीलनादक्षितक्षिप्तपादं घनक्रान्तभृङ्गं कटिस्तोरुजङ्घं वियद्व्याप्तकेशं भुजाश्लेषिताश्वं जयश्रीसमेतं भजे रामदूतं जयश्रीसमेतं भजे रामदूतम् चलद्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराटहासं प्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनाद विशीर्णत्रिलोकं भजे आञ्जनेयं प्रभुं वज्रकायं भजे आञ्जनेयं प्रभुं वज्रकायम् रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपणामित्रमुक्षे खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं समन्तं हनुमन्तमीडे नटन्तं समन्तं हनुमन्तमीडे घनद्रत्नजम्भारितं गोळिभारं घनदन्तनीर्दूतकालोग्रदन्तं पदाघातभीताभिभूतादिवासं रणक्षोणिदक्षं
भजे पिङ्गलाक्षं रणक्षोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षम् महाग्राहपीडां महोत्पातपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरस्य स्तुते पादपद्मानुरक्तो नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियाय नमस्ते कपिश्रेष्ठ रामप्रियाय जराभारतो भूरि पीडां शरीरे निराधारणारूढगाढप्रतापी भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं कुरु श्रीहनुमत्प्रभो मे दयाळो कुरु श्रीहनुमत्प्रभो मे दयाळो महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जायन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परीभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतामर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते कृतामर्त्यकार्याय तुभ्यम् नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यम् हनुमद्भुजङ्गप्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वाचा